बिना नहीं जाई। घटिया परेला पिया कैसे बनाई। कुछ देर रुके अब बाटे बाटे हो। कुछ देर रुके अब बाटे बाटे हो। गौरा ले लिहनी अपने हम माचे हो। अच्छा ए धानी चल हाली छठी घाटे। ठीक है जी। और गौरा ले लिहनी अपने हम माचे हो। ए धानी चल हाली छठी घाटे हो। चलो म्यूजिक बाय विकास राज। माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। काहे मुतायल बानी कुछ देर रुके अब ही तबा के बाटे पहनल अंगूठी। धनी हो काता बहुते कुबेरा हो। सुना बीत जाई और के बेरा हो। रुक न चले के बयामा साथे हो। रुक न चले के बयामा साथे हो। दौड़ा ले लिहनी अपने हम माचे हो। रे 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 ए धानी चला छठी घाटे हो। और दौड़ा ले लिहनी अपने हम माचे हो। रे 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 ए धानी चला छठी घाटे हो। आलोक राज पिया करता निहाला। छठ मई के पर्व में ना ऐसे करल जा।